एती खाल सुनो। हाँ, दुर्योधन शकुनी आइन अउ ज्यादा लंबा टाइम नी धरे हे, काबर बीच में गड़बड़ सड़बड़ होय के डर हे। चट मंगनी पट बिहाव। हांका परा गे हस्तिनापुरी में, पंडाल सजत हे, मंडप सजत हे, लक्ष्मण कुमार के शादी, चारों दहान नेवता बगरत, चारों दहान। इकर कारड अभी छपाए नइ हे। काकर हे? अभिमन्यु वत्सला वाला। अब ये मन नइ कारड छपवा के बंटवात। अब एक ठन कारड ला कहाँ भेजिस? सोहदरा करा, वो शकुनी हे। जा, इंद्रप्रस्थ जा, अभिमन्यु के दई ल दे देबे कारड ला। सही म चपरासी आइस, माता जी की जय हो। का बात हे भइया? हस्तिनापुरी ले आत हों दाई, दुर्योधन के बेटा लक्ष्मण कुमार के शादी के नेवता दे बर। ए दे कारड। कारड ल पढ़िस, कारड ल पढ़िस, त दूल्हा के जगह में लक्ष्मण कुमार हे अउ दुल्हिन के नाम में वत्सला। अभिमन्यु ल बलाइस सोहदरा, अभिमन्यु आ तो, प्रिंटिंग विंटिंग मिस्टेक का रे, देख तो रे, दुल्हिन की जगह में कुछ इसमें ना है रे। त देखिस अभिमन्यु, प्रिंटिंग मिस्टेक नइ हे दाई, छोकरी के ददा के नाम बलराम लिखा हे। अउ द्वारिका नगरी, ममा कइसे वत्सला के बिहाव एकर सन करत हे? सोहदरा कथे, बेटा, जेकर कोनो नइ हे तेला दुनिया ठुकरा देथे रे। आज तोर ददा रहतिस ते मजाल हे रिश्ता ल कोनो टोरतिन, डंडी उठा देतिस। अभिमन्यु कथे, त मोला ते कार कम समझत ह? ये शादी कइसे होथे देखथों किहिस अभिमन्यु। दाई, द्वारिकापुरी जाऊंगा और वत्सला से पूछूंगा का ते कार मोर सन रिश्ता तोड़े, अब कइसे दूसरा सन? अउ छोकरी के एक दाना मन नइ हे, छोकरी तो दूसरइया फलदान के दिन उतरबे नइ करिस, नइ उतरे हे वो। वो त अभिमन्यु ल पसंद करे गा। हाँ, लुगरा पहिनाए बर चघिन दासी मन ना, फटिक के मारिस दर्पण में। तुही मन पहिन डारो दुखही हो, एक घांव हमर फलदान हो गे हे, हमर जोड़ी अभिमन्यु हरे, जा पहिन डारो मिटमिटात। एती आहूं नहीं, मार दूं का। नी उतरिस पूजा करे बर, तब बोल शकुनी हे, दुल्हिन नी उतरे, तिहां फलदान करवा दे। शादी तय हो गे। हस्तिनापुरी में शादी माड़ गे, दूल्हा बने हे लक्ष्मण कुमार। बोलो शंकर भगवान की जय हो। हाँ? मैं बतात हों ना, ज्यादा समय नहीं लगी। कहवा रे हरदी, कहवा रे हरदी। कहवा रे हरदी। हाथ में कनकन बाबू माथे में मौर। प्रेम से बोलो शंकर भगवान की। पूरा हस्तिनापुरी नाचत हे दुर्योधन के बेटा लक्ष्मण कुमार के शादी में। हाँ, सात तेल चढ़ाइन, सात तेल उतारिन, लक्ष्मण कुमार ला पा पा के नचावत हे। हाँ, धूम रथे, मैन नाचा धूम रथे, धूम रथे नी, फुल रथे नी, सांझ किन ले चालू रथे नी। हाँ, वो घर वाला ल परेशान कर देथे नचइया मन। हाँ, व्यवस्था हे नी। अब व्यवस्था हे तहन मड़वा नी धरे, व्यवस्था हे तहन मड़वा नी धरे। अब व्यवस्था नहीं हे ता नाचे ल जात रही तेला ओती वाला लौटा दी। चल ना भाई, कहाँ जाओ यार, कुछ नहीं है, चल। काला नाच लो, कहीं भी नहीं है। अब व्यवस्था हे ता खुशी में थोड़ी नाचथे, लटरत रथे। बोलो दुर्गा मैया की जय हो। ता ज्यादा होथे, वहू होथे, बहुत बेकार होथे। ता अब का हे, लेने वाला लेते हैं, है नी? लेकिन ज्यादा बेकार हे। रायपुर के बाद डीके अस्पताल, पहिली डीके अस्पताल रिहिस, मेकाहारा नी रिहिस रायपुर में। बोलो दुर्गा मैया की जय हो। मेकाहारा हमर जानती म बने। घड़ी चौक हे, तेकरा डीके अस्पताल रिहिस, अभी फेर खुल गे हे उहिच करा, उहिच में अस्पताल। वो डीके अस्पताल करा हमन खड़े रहा, अउ ऑटो वाला मन ओकर पार्क हे, ऑटो मन खड़े रहा। त एक झन आइस, एक झन उसने वाला, अउ ऑटो वाला रब ले हुदरे, "चल मोला डीके लेग दे," कहा, "मोला डीके जाना हे," कहा। ऑटो वाला देखे, फेर ध्यान नी दे ऑटो वाला, तीन चार घांव हुदर दिस ऑटो वाला। "मोला डीके जाना हे, समझ नी आय, के पैसा लेबे ते?" कहा। "मैं दे बर तैयार हूँ।" वो ऑटो वाला के दिमाग बिगड़ गे, हमन देखतेच हन। ऑटो वाला कथे, "500 लूंगा, बहुत दूरिहा हे," कि "500 लूहूं, बहुत दूरिहा हे।" तो वो तो लटरत रहा, "ठीक है, मैं दूंगा।" ऑटो वाला ऑटो में चढ़ाइस ओला, लठरइया ला चढ़ाइस एती ले, दुनों डहर रद्दा रथे नी ऑटो में, एती ले चढ़ाइस, बइठार दिस, उतरिस अउ अपन गिस ड्राइवर सीट में, चाबी ऐंठिस अउ एक्सीलेटर दे दिस थोड़ा देर। बों, बों। उहां ले एक कनक बिंगियाइस गाड़ी, चाबी ल बंद कर दिस, उतरिस अउ एती ल घूम के आइस ऑटो वाला, एती ल बइठारे रिहिस, एती ल उतार दिस। "500 दे।" त वो लठरत रहय ते कहय, "इतना रफ्तार मत चलाए करो, एक्सीडेंट हो जाएगा," का। ओकर गाड़ी अच्छा नी चले, वो जबरन के 500 देथे। बोलो दुर्गा मैया की। रमैया मेरे राम तेरे चरणों में प्रणाम। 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 तेरे चरणों में प्रणाम, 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 तेरे चरणों में प्रणाम। रमैया मेरे हाय, रमैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम। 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 राजकुमार लक्ष्मण, दुर्योधन के बेटा के नाम हे लक्ष्मण। लक्ष्मण के सुंदर सिंगार चढ़त हे, नाच गाना उत्सव मनइन, अउ दुल्हा के सिंगार सजे। अब दुल्हा के सिंगार सजत हे, शेरवानी, धोती, मोजा, जूता, कमर में बंधइस तलवार, हृदय आभूषण बाजूबंद, गल में लकलकातेदार हार, सिर में फेटा अउ सुंदर बंधा गे सेहरा, पूरा तोपा गे चेहरा। अउ उहां चौक पुरे हे, पीढ़ा सजे हे, निकालिन मउर सोपत। झपिया के लुगरा, झपिया के लुगरा, पहिरा मोर दाई, धरमिन दाई, ओ सोपत हे। बड़े जान नेंग ए हा, ये नेंग हा बड़े जान नेंग ए, मैं बतात हंव। दुल्हा बरात निकलथे, ततका बेर महतारी मन जोत में ओकर शरीर ला बांधथे। बांधथो नहीं वो? मउर सोपथो त वो। हाँ, फेर अइसे करही एक झन ही अउ दिया कर हाथ ला अइसे, अइसे, ओकर तन ला बांध देथे। रद्दा म कोई किसम के विघ्न बाधा मत आय बेटा, जा दुल्हिन ला जीत के ले आ। एती मउर सोपात हे, एती हांका परत हे, चलो, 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 बरतिया मन जल्दी चलो। वो तो लक्ष्मण के शादी हे, दुर्योधन के बेटा के, खलुज्जर के बरात जात हे। हाँ, इतना कन रथ सजिस, हस्तिनापुरी में एको ठन रथ नी बांचिस। वो तो सब सज धज के बराती, अटेंशन। ए साल पानी नी गिरे हे, बेंगवा बिहाव नी दिखत। बोलो बात। नी त चलथे उंकरो, हाँ? चल बरात, चल बरात, चल बरात। कथे नी, चल बरात। ओ धान कुटा के राख डारे रथे ओ। डबरा के मन पूछथे, कोन कोन जाब, कोन कोन जाब, कोन कोन जाब? पथरा चिपक मन तब बताथे, तें मैं, तें मैं, तें मैं, तें मैं। अब्बड़ कन हो गेन भइया, त उंकर परिया मन पूछथे, का मैं जाबो, का मैं जाबो, का मैं जाबो? तब भिंदोल कथे, किराया करे हों रे। काला? Tempo, tempo, tempo. त ओकर सगा मन कथे, बिक्कट अकन हन गा, टेम्पो म नी हमन। त बड़े जान डहानी वाला रथे, ते कहात रथे, अरे अउ करे हों रे एक ठन। टेम्पो म नी हमहू त आधा झन ओमे जाहू। कामे? Matador, Matador, Matador. ता चलत हे। चलो बराती कहते ही सब तैयारी। नन भागे रे जिंदगी के गाड़ी, नन भागे, नन भागे जिंदगी के गाड़ी, नन भागे, नन भागे रे जिंदगी के गाड़ी, नन भागे, नन भागे जिंदगी के गाड़ी, नन भागे, नन भागे, नन भागे, नन भागे, नन भागे, नन भागे रे जिंदगी के गाड़ी, नन भागे। नन भागे जिंदगी के गाड़ी, नन भागे, नन भागे। बोलिए भक्तवत्सल भगवान की जय हो। पूरा बराती सज धज के तैयार हो गे, मउर सोपइस तहन बराती विदा। अयोध्या श्री राम। हस्तिनापुरी से, हस्तिनापुरी से दुर्योधन के बेटा के बरात प्रस्थान हो गे। चल पड़िन बरात, रथ हाथी घोड़ा ले सुन्ना हो गे हस्तिनापुरी। चड़प ले सब चलत बरात।